शुक्रिया अदा करूं बखुदा जबान वाला तासर खुदा रसूल के समता कि माला जमा बिल्कुल जज्बात कंट्रोल के नो वले कि दा स्पिनी गिरे और दा नौजवानान दा जगोरम नो मा दा ढेर खुशहाली दा खुदा फजल सरे ज दा इलेक्शन दे मा अखपल किली लपारे अखपल इलाके लपारे अखपल जान पेश करो कि किस्ता सो खिदमत हुकुम और इंशाअल्लाह माला अल्लाह मानता डेरा घटा भरोसा दा जबता सुला मायूस को मना इंशाअल्लाह खुदा वले के कला जुमों दलता अब्दुल सत्तार खानो नुतासो कतल के दे बफे मुजाफातो दे इलाके अगो बिला तफरीक कार करो गो के अगू से वक्त कम हो लेकिन जमुन इज्जत हो जमुन गैरत हो नो जाहुल हम खैराज तहसीन पेश को खुदा दे अगू मगफिरतों की नूर दाडेरा ग्रा नंबर अलदा मुंगला देर कोशिश कोलती तासो जमा में शहरान के कुम नाश्ते दलता तासो हर जय के ताल्लुक थे किली नबार ताल्लुक थे तासो मानता जिम्मेदारी दा उस मख के इलेक्शन तहसील के माला खुदा डेर घट एजाज रा करो तासो वजना कि जमाब मुकाबले के तारीख के दल तसब पोले के एजेंट भी नौनास दाद बफेता एजाज खबर था खुदा फजल सर और मालूम एजाज खबर था 92% वोट खल को माला रा करो दे बफे 92% खल को माला वोट रा करो टोलो पार्टियानो न बाला तरो का दे के माला पीपल्स पार्टी भी वोट रा करो दे ला जमीयत वालों भी रा करो माला मुस्लिम लीग वालों भी रा करो और माला जनबो वाली भी रा करो चा सरे बुरे इंसान दे मुंगा गुनागार लावल खुजा तासुटोलना जमाफी वालम अखपल और अखपल दे खानदान कि मुंगना भी कहने की गलती शुई तो चा दिल आजारी शुई तो तासो खुदा लबारे बा मुंगला माफ के और मां सरे बा दस्तेबाजी जोड़ो गए और तासो जब यो मुंगा इंशाअल्लाह नुमाला खुदा मा तो उम्मीद है कि इंशाअल्लाह दा सीट मुंग नहीं सोप दिशुल ले खुदा फजल से मुंगा बा दे इलाके के दा मिशरान जमाना आस्ती जगोरम दा चेहरे तासोला बा हर जय के दो वोट ने तासो पैदा कहे दे बफे 38,000 वोट पे रजिस्टर्ड जमंग यो बदबख्ती दा कि मुंगा वोट अचुना पोलिंग स्टेशन तो जुना दावा मेहरबानी कवाए कि तासोबा इलेक्शन पर रजे पखपला जमुन कोर की कुम जमुन मेंदे ख्वेंदी दी अगबी इंशाअल्लाह तासोबा उजाए और ताबा मुंगला खुदा कामयाबी राखी माना खलक गिला भी गई कि यारा मुंगा होताला वोट रागो उसका किली वाला होना वतन मां वतन में जमा किली वाला मां सरी उतोल खो लेकिन जमंग पोलिंग दे मानता दासिता हु हमले खेवा कि खलक वतनु लेकिन दे हु वोट मानता पक्ष पगु वोटुन उडे टाइम लगे तो नो उस दा वक्त दो वोटुन दी नो तासो लावा दा बतल राजी और इंशाअल्लाह दे लाकी तरक्की बगो रहे तासो जदा उस तक गड दावे न को लेकिन खुदा माला सलाहियतुना रा कर दी इंशाअल्लाह जबा स्तासो खादम मां जस्तासो बचे मां इंशाअल्लाह जबा स्तासो बचे जोड़ेगम और खैम बता सुता जमा फुन बंदी की न बजत तो चरता उजमा नो टोल इलाके के दा वक्ते जदा उस दावे सरे वे मल्ला मेहरबानी सरे इंशाअल्लाह कि कुम हालात रवान दी नो इंशाअल्लाह कामयाबी स्तासो दा जमा कामयाबी ना दा स्तासो कामयाबी दा और इंशाअल्लाह खुदा बता सोला बारी अक्सर सर कामयाबी राखी इंशाअल्लाह
خپل د مشرانو دا مونږ زه کم د مونږ څخه دلتا دا مونږه صرف بفکلا خلقو ته مشرانو ته نوجوانانو ته دعوت را کړو نو دا سلسله به جاری دا د مشاورت عمل دی ان شاء الله رز دو درې کې ان شاء الله بفخور بیا بفمیرا کلیاړې دې کې اگر مونږ نه غلطی سره څوک پاتې شوي روړ نو هغه نه به مونږه معافي بغواړو ولې چې وخت مونږ څخه کم وو د دې مشاورت عمل ضروري وو ولې چې مخکې الیکشن کې به مونږه مالا خو په مانتا لکه داسې باور ده چې څنګه خپل خدای باندې باور ده چې زما خلق به ما سره ان شاء الله ولاړي زما مشران به ما سره ولاړي نو ان شاء الله ولې چې د موږ وخت دی نو ټول مازګزار دي نو زما خبره مختصر کوم لیکن تاسو نه زما یو ډېر غټ ریکوست ده چې تاسو به زما لاسونه مضبوطه کوئ ان شاء الله تاسو به دا زما لاسونه نه مضبوطه کوئ دا به تاسو ان شاء الله د بفې لاسونه مضبوطه کوئ ولې چې بفې دومره غټ ووټ ته او دومره غټ د دې تاثر رواني بار کې خلک بیا وایي چې بفا یوه ده ان شاء الله دا به ګټي ټول به ولا ووټ راکړي ان شاء الله نو مونږه ستاسو ډېر شکر گزار یم زه جی ډېر انتهایی شکر دا مشران ناس ګورم زه نو ما څخه الفاظ نشتی خبرې رانه نوځي زه 3 غنټې خبره کولی شم هر موضوع ماته کولی شم خو زه جذباتو کې دا وخت دی ولې چې دا خلک ګورم نو زما جذبات ډېر هاي دي نو زه ستاسو ډېر شکر گزار یم کہ تاسو دلته راغلی اور مالا پاره به دعا هم کوئ اور مالا پاره به تاسو کار هم کوئ لازمی به کوئ ان شاء الله نو ان شاء الله تاسو ما سره خدای فضل سره الله دې تاسو عزت وکړي الله زمانه کې عزت وکړه الله زمانه به شران عزت وکړه الله زمانه به نوجوانانو عزت وکړه والسلام پاکستان پاکستان اتحاد وفا